अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं ज़ुबैर जाफ़रानी हिन वक़्तु लाड़ म्यूज़ियम बदीन में मूंसां गॾु सिंध जो यगानो सुगड़ मोहतरम साईं हाजन टालपुर साहब मूंसां गॾु मौजूदु आहिनि ऐं जेको असांखे बदीन ते लिखियलु संदसि जेको आहे शेर असांखे ॿुधाईंदो। बिस्मिल्लाह साईं। तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन, वाह वाह। दीद पाए देखियम दिल पर दुलारो तू बदीन, वाह वाह। तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन। मान तो जो आ मथाऊं मस्कन मलाजा मोतबर, ई अजब एजाज तोखे खत्मुल शोरा तो अंदर। नड़ बैत में निर्वार आ सावण बसारो ई सदर, तोजे सारू ञन सतायो तो में सदा सैयद सगर। भिटाई भी बदीन जा पंध कया करे बड़े जे ढोरे पियो अचे कॾहिं लोहारी शरीफ। वाह वाह। तो में सदा सैयद सगर थे कया भेरा भिटाई, बेशक भलारो तू बदीन, तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन। वाह जनवा वाह जनवा। तो में अमुल इंसान थिया, तो में अमुल इंसान थिया आलम अकाबर कई अमीन। मोहम्मद जमा महमूद कासम तू समन जी सरजमीन, तो में वाहड़ था वहन तू सदो दरिया दीन। मिड़ ज़िलन खां ज़ेब में तू मिलो ई माँ जबीन, माना चंड जी पेशानी। वाह वाह। माँ जबीन सिंध जे सीने मथे सुई सुहारो तू बदीन, वाह वाह। तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन। जागरा भी लिहाज़ खां ओभर में थरस, ॾखण में ऋण कचस, ओलह में समुंड ई ठठो अथसि। वाह थर के भाकर थो विझी शब रोज़ ऋण कच्छ सां रही, तुंहिंजी सागर साण सोबत तूं वरियो वीरू सही। जो पवे तुंहिंजे पनारे तंहिंखे गुणनि सां ॻही। वाह वाह वाह। असां वटि उतर खां अचनि था उते भाग्यला ते हिते वरी 200 ई कढिया ज़मींदार। जो पवे तुंहिंजे पनारे तंहिंखे गुणनि सां ॻही, कई पिया खेड़ी न खाइन तब न कंहिंखे कुझु कई। को सबर तोखां सिखे साबर सोभारो तू बदीन, तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन। वाह वाह। हिन बदीन कई ॾींहं ॾिठा आहिनि। सही। वक़्त विगे जा ॾिठा तो ॾिठा धोता दिलेर। रंग रूपा जा ॾिठा तो ॾिठा मांझी मथेर। तो मां गुज़र गिरदाब गया दरिया जा गस बदीन मां आहिनि। पुराण आहे, पटियल आहे, रेण आहे, नीरो आहे, नित नित हिते दरिया विया हितां। तो मां गुज़र गिरदाब गया से सुहारा साफ़ सेर, पियूं कजनि तुंहिंजूं कहाणियूं तोखे कुआरे यार केर, तुंहिंजी गिला केर करे। तोखे कुआरे यार केर, कच्छ भुज ते काफ़िला कामिल करारो तू बदीन। हितां कच्छ भुज के बदीन गॾींदो। वाह वाह वाह। तू लखन जो लाल आई लाड़ वारो तू बदीन। सुभान अल्लाह।